सब भाइयों से राम राम, प्रेम भरा राम राम। सब कोई शिव और शक्ति मनोरथ पूर्ण करे। तो भाई, एक शिशुपालो हुण्यो ही है कि कृष्ण भगवान जी पांडवों रे यज्ञ में शिशुपाले ने मारियो। तो शिशुपाले की जन्म री उत्पत्ति री कंथा हुणाऊं। तो शिशुपाले का जन्म हुआ इस समय चार भुजावां ही शिशुपाले के, तीन नेत्र हा और जन्मते ही गधे की तरह वो भूंका, गधे की तरह रेंका और इससे माता और पिता दोनों ही भयभीत हो गए। माता पिता दो ही भयभीत हो और इसके डर से इन्हें त्यागणो, जंगल में के इन्हें छोड़ आओ। क्यों मनुष्य बच्चे री जन्म लियो और गधे री टाइप जोरूं जोरूं पड़्यो भूंकाट करे। जणा डर गया कोई राक्षस है, खईस है, की है वो म्हाने खा जी। जणा छोड़न कारणे दोई त्याग करना चाहते थे। इस समय आकाशवाणी हुई, आकाशवाणी हुई, हे राजन, इस पुत्र को तुम डरो मत, ये बलवान और धनवान राजा होगा, बड़ो बलवान होगा और बड़ो धनवान राजा होगा। इसी की मृत्यु महाकाल द्वारा होगा। जो महाकाल प्रकट हो चुका है, इस बच्चे को जिससे गोद में जाने से ये दो हाथ और तीसरा नेत्र इसका लिप्त हो जाएगा। जको इंगो काल है, जके रे नजर पड़ते ही इंगा है चार हाथ है, दो हाथ इंगा पड़ जी, एनो तीसरो नेत्र इंगो बंद हो जी। बंद हो जी होगा। मृत्यु महाकाल द्वारा होगा। महाकाल भी प्रकट हो चुका है और एक आंख वही इसे मारेगा बच्चे को। हे राजा महाराजा जो भी देखने आते थे, इसे गोद में रखा जाता था। क्यों एड़ो आश्चर्य बच्चो जन्म्यो के भाई चार हाथ है, तीन नेत्र है, तो राजा महाराजा हरेक ही देखण ने आता, तो भी राजा रे बा आकाशवाणी हुणोड़ी, तो राजा भी बच्चे ने बोरे गोद में देतो, तो कोई फर्क पड़्यो कोनी। तो यूं करते करते ये गोद में रखा जाता। इस समय कृष्ण भगवान के गोद में ही रखने से इसके दो हाथ, एक आंख अद्वितीय हो गई और माता भयभीत होकर कृष्ण जी के पाँव पड़ गई। जकी शिशुपाले की माता ही वा कृष्ण जी रा पैर पकड़ लिया और कृष्ण जी क्षमा मांगने याचना की, हे भगवान, मेरे पुत्र को क्षमा कीजिए और जीवन दान दीजिए। मालूम पड़ गयो भाई, इंगे हाथों इंगी मृत्यु होई, इंगो महाकाल होई है। जणा कृष्ण भगवान कह्यो, इसको मैं 100 अपराध माफ करता हूँ, 100 गुनाह हो मेरा कोई भी करेगा, जिते आप रे कहने पर मैं इंगो क्षमा करूंगा, और इसके बाद एक भी ऊपर गुनाह करेगा तो इसको वध कर दूंगा। पांडवों को सौभाग्य आदि देखकर दुर्योधन के मन ही मन खींचाव हो रहा था। महादानव द्वारा निर्मित सभा भवन देखकर दुर्योधन सुख आनंद। तो शिशुपाले री माँ ने और पिता ने दोयों ने ही कृष्ण भगवान ने पैर पड़्या और क्षमा याचना करी। जणा पांडुए उन्हें राजर्षि यज्ञ करनो हरू कियो। जणा जरासंध ने तो पहली मरा दियो और अब शिशुपालो जीवित हो। जणा शिशुपालो और जरासंध काको भतीजा। जणा बिण जगिया पूरा राजा ही आयोड़ा हा, और कृष्ण भगवान। जणा बिण जगिया बड़ो मुनि ऋषि होवे, बीरा बिण जगिया मतलब पैर खोलिया करे, एन है राजाओं संकल्प लिया करे। तो जणा वेद व्यास जी ने पूछ्यो कि भाई आज एड़ो धरती माथे कुण महात्मा है जके रो राजा सब चरणामत ले जेड़ो पूजनीय है। जणा वेद व्यास जी कह्यो, भाई, आज रे युग में कृष्ण ऊपर कोई पूजनीय है नी। जणा हेंगे ही राजा भीष्म पितामह सब सहमति दे दी। अर कृष्ण भगवान ने बुलाया तो कृष्ण भगवान आगे आन ढूका, अर शिशुपाल खड़ो हो कृष्ण भगवान ने गाळो काढन ढूको। अरे गाळिया तू नीच, तने तेरे माँ बाप रो ही ठा कोनी, कुण हा? अर एत पग धुवाण ने जे हेंगो राजो ने संकला पवावे। पहली तो तेरो गोत्र की है वो बता। अर बिण टेम रे मो बलराम जी कुपित हो और हळ मूसळ ले मारण ने दौड़्या, रोक दियो। कह्यो ठहर। कह्यो कृष्ण ने कह्यो, आप रोको एनो, पड़्यो गाळो काढे। तो के 100 बार इने मैं मेरे माफ कियोड़ो है, वचन दियोड़ो है। 100 गाळो अपराध करी जदे हूँ इने माफ करतो रहूँ, 100 हूँ एक ही ऊपर काढ दे इंगो दंड मिल जी। तो के आप किने वचन दियो? तो के इरी माता और पिता ने। बोने ठा पड़ गयो के इंगे कृष्ण जी रे हाथों ही शिशुपाल की मौत है। जणा बोने मेरे कोड़ों क्षमा मांगी। जणा मैं कह्यो होणी है सो तो होन रही, पण मैं ओ 100 अपराध मेरा करी, जिते मैं इने माफ करतो रह। जणा कृष्ण भगवान ने वो गाळो काढ बोक रियो, अर कृष्ण भगवान गिण बोक रिया। बलराम ने रोक्या तो बहुत दोरा, पण रोक दिया, भाई तू बोली मती के। जणा निंदाणु होई, जणा कह्यो के हमें शिशुपाला सावधान, एक ही रह्यो है, अर दो करते ही तेरो दंड मिल जेला। जणा बो तो तर तर हली काढन ढूको। कह्यो, ए, ए, हो। कह्यो बीरे माता पिता ने कह्यो, आपने जो मैंने वरदान दिया, वचन दियो, वो मैं पूरो कर चुको हूँ। अब यूं ऊपर मेरो एक ही अपराध कियो, तो ईरो शीश है वो धड़ू अलग होय जेई। अर 101 गाळ काढ दे सुदर्शन चक्र चलायो कृष्ण भगवान, शिशुपाले रो शीश धड़ सूं अलग हो गयो। शिशुपाले रो धड़ अलग होयो, अर बीरे मूं आदमी निकल्यो, जो कुण हो? जको भगवान विष्णु रो दरवाजे आगे पहरो राख्या करे, वो पहरेदार हो। बीने ज्यारे सनकादिक हुए बोने ऋषिये सराप दियो के जाओ थाने के मृत्यु लोक रे मो जलम लेणो पड़ी तीन बार। अन तीन बार ही भगवान रे हाथ ही मृत्यु होई। जणा वो पासो आपरे भगवान रे नमस्कार करन आपरे विष्णु लोक गयो, अन शिशुपाल रो वध कर दियो। शिशुपाल रो लड़को हो, नाम हो सहदेव, बीने बी जग्या ही राज मुकुट युधिष्ठिर पहराय दियो। तो या शिशुपाल की कहानी है। और शिशुपालो भगवान रो भगत हो। तीन बार इण धरती माथे बण जन्म लियो। पहले युग में हिरणायक और हिरणाकुश होयो, दूसरे में रावण, कुंभकर्ण था, अन एक जरासंध और शिशुपालो। तो सब भाई बंधुओं को प्रेम भरा राम राम। आ मेरी हुणाई हुई कंथा हुणियो, आगे हुणाइयो, अर कोई में भूल चूक होवे तो माफ करियो। जेड़ी हुणोड़ी होवे, जेड़ी मैं इमें महाभारत रे युद्ध कथा में देखी जेड़ी हुणाई, यूं तो शिशुपाले री मोटी बात घणी होवे है, थेट हूँ पढ़ावे जणा, पण आ थोड़ी भी यज्ञ रे मो शिशुपाले रो वध होवे भी ते आज तो ही हुणायोड़ी है। अर इतनी कम भी हुणीजे ठीक रही।